अस्सलाम वालेकुम। नाज़रीन से गुजारिश है मुकम्मल वीडियो लाजमी देखा करें। वो 7 मार्च 267 ईस्वी का दिन था जब अबू सुफियान ने परेशान होकर कहा कि हाय बिन अख्तब को बुलाओ। इसकी परेशानी का बायस ये था कि 10 दिनों में ही उसके लश्कर की खुराक का जखीरा बहुत कम रह गया था। सिपाहियों ने कुर्ब और जवार की बस्तियों में लूट मार करके कुछ खुराक हासिल कर ली थी, लेकिन इस रेगजार में लोगों के घरों में भी खुराक का कोई जखीरा न होता था। कुरैश के लश्कर में बददिली फैलने लगी। अपने लश्कर के जज्बे को यूं ठंडा पड़ते देखकर उसने यहूदियों के एक कबीले के सरदार हाई बिन अख्तब को बुलाया, जो कुरैश के ज़मीन दोस्त मदद के लिए लश्कर के करीब ही कहीं मौजूद था। वो तो इस इंतज़ार में था कि अहले कुरैश उसे बुलाएं और उससे मदद मांगे। मदीने से कुछ ही दूर यहूदियों के एक कबीले बनु कुरैज़ा की बस्ती थी। इस कबीले का सरदार का बिन असद इस बस्ती में रहता था। रात जब वो गहरी नींद सोया हुआ था, दरवाजे की बड़ी जोर की दस्तक से उसकी आंख खुल गई। उसने अपने गुलाम को आवाज देकर कहा, देखो बाहर कौन है। हाय बिन अख्तब आया है, गुलाम ने कहा। रात के इस वक्त वो अपने ही किसी मतलब से आया होगा। का बिन असद ने गुसीली आवाज में कहा, उसे कहो कि मैं इस वक्त तुम्हारा कोई मतलब पूरा नहीं कर सकता, दिन के वक्त आना। बनु कुरैज़ा यहूदियों का वो कबीला था जिसने मुसलमानों के साथ दोस्ती का और एक दूसरे के खिलाफ जंग ना करने का मुआहदा कर रखा था। इस मुआहदे में यहूदियों के दूसरे कबीले बनु कैनका और बनु नज़ीर भी शामिल थे, लेकिन इन दोनों कबीलों ने इस मुआहदे की खिलाफ वर्जी की थी और मुसलमानों ने इन्हें वो सज़ा दी थी कि वो लोग शाम की तरफ भाग गए थे। सिर्फ बनु कुरैज़ा था जिसने मुआहदे को बरकरार रखा और इसका एहतराम किया। मुसलमान जंग खंदक में उस कबीले की तरफ से ज़रा सा भी खतरा महसूस नहीं कर रहे थे। है बिन अख्तब भी यहूदी था। वो का बिन असद को अपना हम मजहब भाई समझकर उसके पास गया था। वो का बिन असद को मुसलमानों के खिलाफ उकसाना चाहता था, इसलिए वो गुलाम के कहने पर भी वहां से ना हटा। का बिन असद ने परेशान होकर उसे अंदर बुला लिया। मैं जानता हूँ तुम इस वक्त मेरे पास क्यों आए हो, का बिन असद ने हाई से कहा। अगर तुम अबू सुफियान के कहने पर आए हो तो उसे कह दो कि हमने मुसलमानों के साथ जो मुआहिदा किया है, इस पर मुसलमान पूरी दयानतदारी से कायम हैं। वो हमें अपना हलीफ समझते हैं और इन्होंने हमें पूरे हकूक दे रखे हैं। कहा बिन असद, होश में आ। हाय बिन अख्तब ने कहा, बनु कैनका और बनु नज़ीर का इंजाम देख ले। मुसलमानों की शिकस्त मुझे साफ नजर आ रही है। खुदाए यहूद की कसम, 10,000 का लश्कर मुसलमानों को कुचल डालेगा। फिर ये मुसलमान तुम पर टूट पड़ेंगे कि यहूदियों ने इन्हें शिकस्त दिलाई है। तुम चाहते क्या हो हाई, का बिन असद ने पूछा। कुरैश के लश्कर का एक हिस्सा पहाड़ियों के पीछे से तुम्हारे पास पहुंच जाएगा, हाई ने कहा। तुम्हारी मौजूदगी में ये सिपाही मुसलमानों पर अकब से हमला नहीं कर सकते। तुम अपने कबीले समेत कुरैश से मिल जाओ और मुसलमानों पर इस तरह हमला करो कि तुम्हें जमकर ना लड़ना पड़े, बल्कि ज़रब लगाकर पीछे हट आओ। इससे कुरैश को ये फ़ायदा होगा कि मुसलमानों की तवज्जो खंदक से हट जाएगी और कुरैश का लश्कर खंदक को अबूर करेगा। अगर मैं तुम्हारी बात मान लूं और हमारा हमला वो काम ना कर सके जो तुम चाहते हो, तो जानते हो मुसलमान हमारे साथ क्या सलूक करेंगे, का बिन असद ने कहा। तुम मुसलमानों के कहरो गजब से वाकिफ हो। क्या बनु कैनका और बनु नज़ीर का कोई एक भी यहूदी तुम्हें यहाँ नजर आता है? अबू सुफियान ने सब कुछ सोचकर तुम्हें मुआहदे की दावत दी है, हाई बिन अख्तब ने कहा। अगर मुसलमानों का कहर और गजब तुम पर गिरने लगा तो कुरैश के लश्कर का एक हिस्सा तुम्हारे कबीले की हिफाजत के लिए शेखैन और लावा की पहाड़ियों में मौजूद रहेगा। वो शब खून मारने वाले तजर्बाकार सिपाहियों का लश्कर होगा जो मुसलमानों को तुम्हारी तरफ आंख उठा कर भी देखने की मोहलत नहीं देंगे। तुम मुझे इतने बड़े खतरे में डाल रहे हो जो मेरे पूरे कबीले को तबाह कर देगा, का बिन असद ने कहा। तुम्हारा कबीला तबाह हो या ना हो, अहले कुरैश इतनी कीमत देंगे जो तुमने कभी सोची भी ना होगी, हई ने कहा। या अपने तावन की कीमत खुद बता दो, जो कहोगे जिस शक्ल में मांगोगे तुम्हें कीमत मिल जाएगी और तुम्हारे कबीले को पूरा तहफ़्फ़ुज़ मिलेगा। मुसलमान अगले चंद रोज में निस्तो नाबूद हो जाएंगे। तुम इसका साथ दो जो जिंदा रहेगा और जिसके हाथ में ताकत होगी। का बिन असद आखिर यहूदी था। उसने ज़रो जवाहिरात के लालच में आकर आखिर हई बिन अख्तब की बात मान ली। कुरैश का कोई सिपाही हमारी बस्ती के करीब न आए, का बिन असद ने कहा। मुसलमानों पर मेरा कबीला शब खून मारता रहेगा।
یہ کام رات کی تاریکی میں کیا جائے گا تاکہ مسلمانوں کو پتہ ہی نہ چل سکے کہ شب خون مارنے والے بنو قریظہ کے آدمی ہیں۔ اور ہائی کعب نے ہونٹوں پر ہلکی سی مسکراہٹ لاتے ہوئے کہا، تم دیکھ رہے ہو کہ میں یہاں اکیلا پڑا ہوں، میری راتیں تنہائی میں گزر رہی ہیں۔ آج کی رات تنہا گزارو۔ ہائی نے کہا، کل تم تنہا نہیں ہوگے، مجھے 10 دنوں کی مہلت چاہیے۔ کعب بن اسد نے کہا، مجھے اپنے قبیلے کو تیار کرنا ہے۔ سعد بن عتیق معمولی سی قسم کا ایک نوجوان تھا جس کی مدینے میں کوئی حیثیت نہیں تھی۔ وہ خنجر اور تلواریں تیز کرنے کا کام کرتا تھا۔ اس میں خوبی یہ تھی کہ خدا نے اسے آواز پرسوز اور سریلی دی تھی اور وہ شہسوار تھا۔ راتوں کو کسی محفل میں اس کی آواز سنائی دیتی تھی تو لوگ باہر آ کر اس کا گانا سنا کرتے تھے۔ کبھی رات کو وہ شہر سے باہر چلا جاتا اور اپنے ترنگ میں گایا کرتا تھا۔ اس نے اسلام قبول کر لیا تھا۔ ایک رات وہ پرسوز لے میں شہر سے دور کہیں گا رہا تھا کہ ایک بڑی خوبصورت اور جوان لڑکی اس کے سامنے یوں آن کھڑی ہوئی جیسے کوئی جن یا چڑیل انسان کے حسین روپ میں آ گئی ہو۔ سعد گھبرا کر خاموش ہو گیا۔ اس آواز سے مجھے محروم نہ کرو جو مجھے گھر سے نکال لائی ہے، لڑکی نے کہا۔ مجھے دیکھ کے تو خاموش ہو گیا ہے تو میں دور چلی جاتی ہوں۔ اپنے نغمے کا خون نہ کر، تیری آواز میں ایسا سوز ہے جیسے تو کسی کے فراق میں نغمہ سرا ہے۔ کون ہے تو؟ سعد نے کہا، اگر تو جنات میں سے ہے تو بتا دے۔ لڑکی کی جل ترنگ جیسی ہنسی سنائی دی۔ صحرا کی شفاف چاندنی میں اس کی آنکھیں ہیروں کی طرح چمک رہی تھی۔ میں بنو قریظہ کی ایک یہودی کی بیٹی ہوں اور میں مسلمان ہوں۔ مذہب کو درمیان میں نہ لا، یہودن نے کہا۔ نغموں کا کوئی مذہب نہیں ہوتا، میں تیرے لیے نہیں، تیرے نغمے اور تیری آواز کے لیے آئی ہوں۔ سعد اس یہودن کے حسن میں کھو گیا اور یہودن اس کی آواز سے مدہوش ہو گئی، اور آواز کے طلسم نے انہیں اس رشتے میں جکڑ لیا جسے موت بھی نہیں توڑ سکتی۔ اس کے بعد بھی وہ ملے، وہ ایک دوسرے کے قیدی ہو گئے۔ ایک روز یہودن نے اسے کہا کہ سعد قبول کرے تو وہ اس کے پاس آ جائے گی اور اسلام قبول کر لے گی۔ 2-3 روز ہی گزرے تھے کہ مدینہ محاصرے میں آ گیا۔ سعد بن عتیق کا کام بڑھ گیا۔ اس کے پاس تلواریں، خنجر اور بچیوں کی انیاں تیز کروانے والوں کا ہجوم رہنے لگا۔ وہ راتوں کو بھی کام کرتا تھا۔ ایک روز یہ یہودن اپنے باپ کی تلوار اٹھائے اس کے پاس آئی۔ تلوار تیز کرانے کے بہانے آئی ہوں، یہودن نے کہا۔ آج ہی رات یہاں سے نکلو ورنہ ہم کبھی نہ مل سکیں گے۔ کیا ہو گیا ہے؟ پرسوں شام میرے باپ نے مجھے کہا کہ قبیلے کے سردار کعب بن اسد کو میری ضرورت ہے۔ یہودن نے بتایا، باپ نے حی بن اخطب کا نام بھی لیا تھا۔ میں کعب کے گھر چلی گئی۔ وہاں حی کے علاوہ 2 اور آدمی بیٹھے ہوئے تھے۔ وہ اس طرح باتیں کر رہے تھے کہ مسلمانوں کے آخری دن آنے والے ہیں۔ کعب بن اسد، حی بن اخطب اور قریش کے درمیان اس لڑکی کی موجودگی میں معاہدہ ہوا اور مسلمانوں پر عقب سے حملوں کا منصوبہ طے ہوا۔ اس یہودن کو رات بھی کعب کے پاس گزارنی پڑی۔ صبح وہ اپنے گھر آ گئی۔ اسے مسلمانوں کے ساتھ کوئی دلچسپی نہ تھی، اس کی دلچسپیاں سعد کے ساتھ تھیں۔ اس کے کانوں میں یہ بات بھی پڑی تھی کہ کعب اسے بیوی یا داشتہ کی حیثیت سے اپنے پاس رکھ لے گا۔